यात मारारि मार जितवीर चतुर्मार भयान्तकृत् सर्वमार चमोजेता सम्बुद्धो लोकनायक धयागु झीगु त्रिरत्नस्थान ज्ञान गाथायागु नवौं श्लोकय् झी वनाच्वंगु खः। अले झीसं न्ह्याबलें न्यनातयागु झीगु चलनचल्ति अनुसारं मार धयागु मेमेगु बुद्ध धर्मया विषयवस्तु मस्यूसां अक्सर मनूतय्सं मार धायेबलय् न्ह्याम्हसिनं स्यूपतिया विषय खः। तर वयापति बांलाक डिटेल छु खः धयागु जक झीसं वास्ता मरु। तर नां चाहिँ मार धयागु चाहिँ झीत छगू पंगलः खः धकाः झी साधारण ज्याय् नं छुं प्रोग्रामय् नं अथे विघ्न वइबलय् थ्व मार वःगु का धकाः झी धायेगु चलन दु। आः थन झीसं बुद्ध धर्मय् धात्थें बांलाक थुइका वनेमालीबलय्, उकियात बांलाक बुझे याना वनेमालीबलय् थ्वयापति उइत अझ झीसं प्यंगू कथं थ्व देवपुत्र मार, मृत्यु मार, अथे स्कन्ध मार, क्लेश मार धकाः प्यंगू मारयापति व्याख्या वइ। अले आः थुके मध्ये आः झीसं उखुन्हु झीसं वने धुंकूगु अनुसारं छकः लुमंकेबलय् आः थ्व मृत्यु मार दक्वसिबय् अःपुपति, थुइके अःपुपति धायेमाल, उके अप्वः व्याख्या नं मरुपति जुल। मृत्यु मार धयागु झीगु संसारय् गुलि नं प्राणीपिं दु, दक्वया छन्हु थःगु आयु संस्कार फुइबलय् अनिवार्य रूपं झी प्राण त्याग याये माःपति छगू झीगु प्रकृतिं हे वयाच्वंपति व विषय जुल। वइत बुद्ध बाहेक मेपिन्सं सुनानं बसय् तये फइ मखुपति अवस्था जुल। अथे जुयाः व बुद्धपिन्सं जक बसय् तये फइपति जूगुलिं यानाः धकाः धाइ। बुद्ध व बुद्ध पद लाये धुंकाः। अले वथें तुं देवपुत्र मार धकाः झीपिं उखुन्हु उके व्याख्या वने धुंकल। वथें तुं थ्व स्कन्ध मारय् नं, झी क्लेश मारय् नं भतिचा झी उखुन्हु दुहां वने धुन। अथें तुं आः थ्व स्कन्ध मारत ला अझ बांलाक थुइके माःगु हे बाकी दनि। आः थन देवपुत्र मारयापति खँ वइबलय् भति भति झीसं उखुन्हु व्याख्या याये धुन। आः थन झीगु देवपुत्र मारया झीगु सैनिक धकाः छगू वया स्वभाव, देवपुत्र मारं गज्याःगु गज्याःगु किसिमं झीत स्वभाव व उत्पत्ति यानाबी, अथवा झी थःके व चित्त, व सैनिकया चित्त उत्पत्ति जुल धाल धाःसा झीपिं असफल जुइ अथवा बुद्धया ज्ञानय् झीपिं लाभ याये फइ मखु। व जक मखु, झीगु व्यवहारिकय् नं थ्व, झीगु व्यवहारय् नं थ्व 20 म्ह व मार वल धाःसा झीसं यायेत्यनागु छुं बनाउ जूसा बनाउलिइ झीपिं असफल मजुइगु, छुं ज्या यायेत्यनागुसा ज्याय् नं असफल मजुइगु। अथें तुं थ्व ध्यान यायेत्यनागुसा ध्यान सय्‌के जूसा ध्यानय् नं झीपिं सफल जुइ मफइगु। थ्व अवगुणत गु थ्व झीगु मारयापति व खँ दु। आः थ्व ला झीगु चित्तया स्वभाव चाहिँ थन बियातःगु दु, 10 म्ह मारयापति स्वभाव नं। छगू निगू जक, अले थ्व गु थ्व क्लेशयापति उपक्लेश खः, उपक्लेशया स्वभाव नं थ्व 10 गू मारय् दुने दुथ्याः, अले उके मरुपति नं थुके खँ दुथ्यानाच्वंगु दु का। अले झीसं उखुन्हु देवपुत्र मार धायेबलय् थ्व छगू द्यःपिनिगुपाखें हे वयापति विषयवस्तु जूगुलिं यानाः उके झीत भतिचा विषयवस्तु थुइके थाकु पत्याः मजुइ अन छगू भाव चाहिँ, आः व देवपुत्र धाइपिं झीसं प्रत्यक्ष खने दइ मखु चिज जुल। उकिं यानाः झीत भतिचा साधारण मनूतय्‌सं वइत पचे फइ मखु, पत्याः याये फइ मखु अवस्था दु। तर थन आः थ्व हे मारया बारे झीसं आः थन मालाबलय् यक्व किताबय् स्वयेबलय् यक्व अज्याःगुपति देवपुत्र मार धयागु चिज नं दु धयागुपति बुद्धया घटनाय् यक्व अज्याःगुपति वःगुपति विषयवस्तु, अज्याःगुपति घटना जूगु दु का। अथे स्वयेबलय् झीसं प्रत्यक्ष मखंसां नं अज्याःगु चिज नं दु धयागु चिज छम्ह छुं भिंगु चिज जुइबलय् वइत न्ह्याबलें हे वइत स्यंकेत स्वयाच्वनेगु अज्याःगु नं छगू स्वभाव दु अथवा अज्याःगु एनर्जी दु अथवा थ्व गन बांलाः एनर्जी दत धाःसा अन थासय् बांमलाः एनर्जी नं दयाच्वनी धाइथें तुं। थन भिंगु ज्या याइपिन्थाय् मभिंगु ज्यां नं व स्यंकेगु स्वयाच्वनीगु अज्याःगु अवस्था दयाच्वनी जुल। अथे धइगु माने जस्तै थन बुद्ध, थन देवपुत्र धइगु अथवा द्यः धइगु छगू गज्याःगु शरीर इमित धाःसा, इमि झी थें थ्व ब्लड सप्लाई जुइगु अथवा मुत्तु, थ्व स्वां सें धइगु अज्याःगु दइगु चिज मखु। व छगू थ्व लाइटया शरीर थें ज्याःगु अज्याःगु जुयाच्वनी जुल। अले छगू एनर्जी नं अज्याःगु दयाच्वनीगु जुल। व देवपुत्रपिनिगु शरीर हे झी थें ज्याःगु थें क्वँय्, लाः क्वँय् पाखें दयाच्वनीगु चिज मखु। आः थन अथे जुइबलय् व छगू झी थ्व छगू एनर्जीया हे शरीर अथवा लाइटया शरीर जुइ, मनोमय शरीर धाइ खास, मनोमय शरीर जुइबलय् उके न्ह्यागु नं याये फइगु, न्ह्यागु नं दय्के फइगु, थन तुरुन्त मदयावने नं फइगु, तुरुन्त दयावये फइगु नं, अज्याःगु छगू गुण चाहिँ बौद्ध शास्त्रय् नं वइ, मेमेगु धर्मय् नं वयाच्वनी। आः थथे जुइगु क्रमय् आः छगू लक्षण छु दु धाःसा, छकः भगवान बुद्धयात छम्ह ब्राह्मण व ब्राह्मणीं नं थ्व म्ह्याय्म्ह छम्ह, तसकं बांलाःम्ह म्ह्याय्म्ह छम्ह बीगु लागि व ब्राह्मणं थ्व ब्राह्मणं थः म्ह्याय् मेमेपिन्त बीत लायक मजू, तसकं थ्व बांलाःम्ह जूगुलिं यानाः थ्व थ्यंम्ह लक्षण दुम्ह लुम दःसा जक बीगु धकाः माला जूगु टाइमय् बुद्धयागु पलाः ख्वाँय् खनाः पलाः ख्वाँय् च्वंगु व लक्षण स्वयाः का थ्व चाहिँ तसकं लायक जू का, थुइत हे बीमाली धकाः बुद्धयात अनुरोध यानाः, अले अन अनुरोध यात, वइत स्वीकार नं मयाः, स्वीकार याः नं मयाः, स्वीकार मयाः नं मजू, अथे उलि जक अनुरोध जक यात। अले व ब्राह्मण चाहिँ थः म्ह्याय् कायेत म्ह्याय्थाय् वनाः, व कलाःम्हेसित वनाः थ्यंथ्यं थ्यंथ्यं छम्ह पुरुष लुयावल, म्ह्याय् बीत लाय्कम्ह धकाः व छेँ धाः वनाच्वंगु, लिपा छेँनं अन थ्यंकः वःबलय् अन लिपा बुद्धयात अनुरोध, व म्ह्याय्म्ह बीगु अनुरोध याःबलय् व बुद्धं धया बिज्याःगु अनुसारं खास भगवान बुद्ध अन मां, व म्ह्याय्मचाया मां व कलाःम्ह मार्गफलय् लाइगु लक्षण खनाः चाहिँ अन बिज्याःगु वसपोलपिन्त उद्धार यायेगु लागि व ब्राह्मण नापलाः त्वः नं अन थासय् बिज्याःगु जुल, ब्राह्मण नापलाः बिज्याःगु जुल। अले इमित तरे यायेगु लागि जक व अन बिज्याःगु जुल। तर ब्राह्मणं चाहिँ थः म्ह्याय् हे बीगु व स्वःगु जुल। अले तर अन स्वीकार याना बिमज्यासे जिं थथे मारया म्ह्याय् मस्त, थ्यं बांबांलाःपिं, थ्यं क्वँय् धयो, थ्यं फोहर धयो, शरीरय् छुं हे मदुपिं, व हृष्टपुष्ट एकदम बांलाःपिं म्ह्याय् मस्त ला जिं स्वीकार मयाना, इमित वास्ता मयाना धाःसा जि थ्व मनू, थ्व शरीर धयो ला थ्यं व अशुभं, अन घच्‍यापिसं दुने फोहरय् फोहरं भरे जुयाच्वं, दुने नं पिने नं अन फोहरय् फोहरं भरे जुयाच्वं। थुइत जिं गन स्वीकार याये? थुके थ्व स्वीकार याये इच्छा मदु थ्व विषयलय् धकाः व भगवान बुद्धं धया बिज्याःगु शब्द अनुसारं गुलि नं थ्व मार कन्यापिं अथवा मार देवतापिं धयो झीगु थें जाःगु शरीर मखु खनी धयो चाहिँ व वातावरण व खँ नं क्यं का। अले उथें तुं मेमेगु चिज नं यक्व न्ह्यः घटना जुयाच्वंगु दु। छकः राहुल भद्र अर्हत जुइ धुंकाः, अर्हत जुइ धुंकल। अले छन्हु व भगवान बुद्धयाथाय् नापलाः वंबलय् व भगवान बुद्ध चाहिँ दुने गन्धकुटीइ दुने बिज्यानाच्वंगु जुल। अले दुने बहनिसिया टाइमय् का वल। दुने बिज्यानाच्वन, अले अन दुने नाप मलासे अन पिने तुं, फलय् तुं ग्वतुलाच्वन राहुल भद्र चाहिँ, राहुल कुमार चाहिँ। लिपा मारं का, थुइत छकः घ्यायेगु का, थुइत छकः ख्यायेमाली का धकाः व किसि तःधंम्ह किसि जुयाः छ्यं नं तप्पाय् तःधंम्ह पति, छ्यं नं तःधंम्ह पति, तप्पु स्वां, ग्वारे ग्वारे च्वंम्ह पति, तःधंम्ह पति किसि जुयाः थुइत छकः क्वपुइ भिनाः छकः तसकं हात दःसा थुइत तसकं ग्याइ जुइ का, ख्याये धकाः व मारं चाहिँ व राहुल भद्रयाथाय् वनाः अथे यायेत वनाच्वंबलय् बुद्धं चाहिँ थुइत खँ सीकाः अरहत जुइ धुंकूगु यानाः, "अय् पापी मार, छं वइत थथे ख्याये फइ मखु। आः व ख्याये फइम्ह पति मखये धुंकल। थ्व थ्व अवस्थाय् व अरहतत्वय् थथे जुइ धुंकल। अरहत जुइ धुनाः भय धयागु दइ मखु का। उकिं यानाः अरहत ज्ञानं यानाः भय धयागु, ग्यायेगु धयागु हे दइ मखु। न्ह्यागु अवस्थाय् नं ग्यायेगु धयागु हे, भय धयागु हे वइ मखु। अले वं थथे छंगु भय खनाः ग्याइ मखु" धकाः धाःबलय्, ए मारं का द, मार धकाः सीकल, बुद्धं सीकल धकाः अन राहुल भद्रथाय् मवःसे बिचय् लोप जुयावन अनन्त। अथे धयागु माने झीसं सीके फुके व गु थ्व देवलोकय् धाइपिं चाहिँ थ्व झी थें जाःगु थें लाइगु पति, थें पति भौतिक शरीर मजुसे व मनोमय शरीर अथवा छुं अन्य एनर्जी पाखें बने जुयाच्वंगु शरीर जूगुलिं यानाः न्ह्याथाय् नं थ्यंके फयाच्वनी, न्ह्यागु नं याये फयाच्वनी। थ्व हिसाबं छगू न्ह्यागु प्रमाण हिसाबं अन्यौ अवस्था नं, अन्यौ छगू जीव नं दु। गुगु गथे झीसं व भाइरसत मिखां खंके मफु, तर माइक्रोस्कोपं स्वल धाःसा वइत नं खंके फु धाइथें तुं। झीगु जब तक झीगु चित्त सूक्ष्म जुयाः ध्यान वनाः प्रथम दृष्टि ध्यान सिधय्काः थ्व प्यंगू ध्यान सिधय्काः वनाः ऋद्धिविद् व गुण झीगु चित्तय् दयावइ। अले अन थाय् चित्तं चाहिँ स्वयेबलय् देवतापिं नं सः नं ताये दयावइ, देवतापिं नं खनावइ, भूत प्रेत आदि नं खनावइ। अन थाय् चित्तं व एकाग्रता जुइ धुंकूगु पति अथवा चतुर्थ ध्यान थ्यने धुंकाःगु पति झीगु चित्तय् अवस्था जुइबलय् अथे जुइगुलिं यानाः थ्व आःयागु पति झीगु पति ध्यान मगाःगु पति चित्तं स्वयेबलय् झीसं पिने पिने जक, पिने पिने विषय जक खनाच्वने जुल। अले न्ह्यागुलिं थथे जुयाः झीसं मखन धायेवं मदु धयागु नं झीसं भाइरस तयेगु नं पाखें नं झीसं सीके फु। गुलि किसिमं, हजारौं हजार किसिमं भाइरसत दु थ्व हे पृथ्वीलय्। झीगु थ्व हे शरीरय् गुलि कीटाणुत दु। झीगु शरीरय् कीटाणु बने जुयाच्वंगु का। झीगु ला छेंगू धयागु तक हे कीटाणु मिले जुयाः हे बने जुयाच्वंगु पति जुल। अथेसां नं झीसं चाय्‌के ला मफु। कारण छु धाःसा झीसं स्वये मफु जुल व अवस्थायात। थथे हे थ्व भूत प्रेत यक्व, भूत प्रेत आदि थ्व गुह्यक धयागु जुल, थ्व देवलोक धयागु जुल, झीसं न्ह्यःने दःसां नं खंके फइ मखु अवस्था जुल। थथे जुयाः झीसं देवलोकया, आः थन 10गू मारयागु पति अवस्था खँ ला थ्व झीगु स्वभावत हे थन कयातःगु दु का। प्रत्यक्ष मार मजुसे झीगु स्वभावत हे थ्व अवस्थायात हे थन क्यनातःगु दु। थुकथं देवपुत्र मार झीसं, झीगु मनय् भतिचा छुं नं विचिकित्सा धयागु थन शंका दयेसाथ हे वयापाखें छुं वया अब शंका दयेसाथ झीत पत्याः मजुइक। पत्याः मजुइसाथ वयापाखें झीत छुं नं वयागु पति घटना जुल, वयापाखें वयागु छुं नं झीत बाधा जुल। वं याःगु धकाः हे पत्याः जुइ मखु का। थन विचिकित्सा यानाः। अथे जुयाः थ्व झीत छुं भाषा। आः थ्व विषय थन नेटय् स्वइबलय्, नेटय् मालाबलय्, युट्युबय् थन सुधीर राज सिंगे धयाम्ह छम्ह इन्डियन छम्ह शब्दय् जक व्याख्या याःगु छगू सिरियल थें वया युट्युबय् दु का। अन जस्तै विपश्यना धाल धाःसा विपश्यना धयागु छु, वयागु पति शब्द छु छु मिले जुयाच्वं, अथवा झी थ्व विचिकित्सा धाल धाःसा विचिकित्सा धयागु छु धकाः अथे यक्व शब्द, बुद्ध धर्मया शब्दयात व्याख्या यानाः उकिया मिनिङ थथे थथे खः धकाः उकिया व्याख्या यानातःगु पति छगू, छम्ह मनू दु का, व सुधीर कुमार सिंगे का। सम्हालय् चाहिँ लुया वइ। अले उके मध्ये थन मारया 10 म्ह सैनिक धकाः नं व हे साहित्यय् बियातःगु जुल। अले थ्व हे, आः थ्व सूत्रय्, छुके सूत्रय् दइ, दु जुइ धकाः वं चाहिँ सूत्रया वर्णन याना मतः, 10 म्ह मारया जक थ्व वर्णन यानातल। व सूत्रय् थन किताबय् धइगु नां थ्व विभिन्न मध्यम निकाय आदि किताबय् स्वइबलय् नं बरु मेमेगु यक्व खँ लुयावल। थ्व 10 म्ह मार सैनिकया पति परिचय चाहिँ मवः। अले आः थन न्यंपिं मध्ये नं सुनानं व थुकेया बारे अथवा थ्व सूत्र, थ्व खँ थुके दु धकाः सियाच्वंगु दःसा जितः कमेन्ट यानाः अथवा लिपा क्वेसन एन्सर यायेबलय् उके जितः जवाफ बिल धाःसा जितः लिपा अझ ग्वाहालि जुइ ला, थ्व सीकेया लागि। आः थ्व चाहिँ वया पति आधारय् थ्व सुधीर कुमार सिंह धाःम्ह हिन्दी व्याख्या यानातःगु दु। वया आधारय् थ्व टिप यानाः जक जिं थन व्याख्या यायेत्यनागु जुल, जितः माःगु पति विषय नं जुल। आः थन, आः झी थ्व विषयलय् वने का। आः थन झीगु मार सेना धाःपिं गुलि नं न्ह्यःने च्वनाः ज्या याइपिं, न्ह्यःने च्वनाः ज्या याइपिं नायः थें जाःपिं जुल। आः थन 1 नम्बरय् फर्स्टय् कामाः, काम धयो, थ्व ज्या, थ्व वर्क धाःथें जाःगु पति मखु कि, काम धयो, थ्व तृष्णा अथवा झीत थ्व छगू लोभ, काम धयो छगू लोभ जुल। लोभ मध्ये नं झीत न्यागू इन्द्रियं नं, न्यागू न्हाय्, म्हुतु, मिखा, म्ये आदि न्यागू इन्द्रियं नं झीसं पिने स्वयाः, झीसं उखुन्हु लाखे खःपाः थें जाःगु पति छगू नं तया नि। ज्ञानेन्द्र, उकी फोटो न्ह्यःने दइ ला? काम सुख अथवा काम भोग धयागु पति नं झी थ्व बाधा का छगू। गुलि नं झीसं न्हाय्पनं न्यनाः उके भुले जुइगु पति जुल, अथवा बासय् भुले जुइगु पति जुल, मिखां स्वयाः भुले जुइगु पति जुल। अथें तुं न्हाय्पनं न्यनाः, न्हासं नतुनाः, म्ये स्वाद कयाः स्वादय् भुले जुइगु पति जुल। अथें तुं न्हाय्पं, मिखा, न्हाय्, न्हासं बास कयाः जुल, म्ये रस कयाः। थुपिं न्यागू इन्द्रियं नं झीसं न्ह्याबलें उके झीत आकर्षण यानाः छुं चिजय् झीपिं आलम्बनय् झीपिं बुझे भुले जुइ धुन धायेवं व झीत हानं माः, हानं माः धकाः न्ह्याबलें झीपिं व विषयलय् भुले जुयाच्वनी का। थन झीसं आः थन ख्वाःपाः खनेदयाच्वंगु पति गुपति गु ख्वाःपाः खः। उके थन काम धयो न्हासं न्यंसां नतुं चिज नं छुं चिज बास जुल धाल धाःसा बासत झीसं हानं हानं माः, हानं हानं इच्छा यानाच्वनी का झीसं थ्व बास धयो चिज नं। अथें तुं मिखां स्वयेगु धयो चिज नं थ्व झीत व दक्वसिबय् अप्वः हे झीत मिखां स्वयेगुलिइ भुले यानातइ का। मेगु न्हासं नतुनेगु, न्यनेगु, आवाज स्वयाः हे मिखाया विषय यक्व विषय दु का। मिखां स्वयाः झीपिं भुले जुइगु अवस्था। अले थ्व अवस्थां यानाः झीपिं सुख भोगय्, इन्द्रियया सुख भोगय् लगे जुइगुलिं यानाः झीपिं उके हे न्ह्याबलें हे बिजी लिमलानाच्वनीगुलिं यानाः थुकिं झीत धर्म याः वनेगुलिइ अथवा ध्यानय् लगे जुइगुलिइ अनेगुलिइ झीत बाधा याइ का। आः थन छगू उदाहरण बी धाःसा, आः थ्व हे मालीगु क्रमय् का। थ्व हे मारया बारे युट्युबय् सुनानं थुकिया बारे वर्णन यानातःगु दु ला धकाः मालेबलय् छगू मार डाला धयागु छगू हिन्दी म्येया पति छगू पिक्चर वल का। मार डाला धाःगु पति। ओ, थ्व ला मारया बारे जुइ का धकाः, उकिया बारे छुं दु जुइ का धकाः उके क्लिक यानाबलय् उके बांलाःगु पति हिन्दी म्ये छगू वल का, मार डाला धाःगु पति। आः व थुलि चञ्चल पति म्ये के थ्व व रंगी चंगी पलपिला न्यू पति बांलाःगु पति म्ये के। व म्ये छकः न्यनाबलय्, म्ये छकः स्वयाबलय्, आः मारया बारे झीसं मालीबलय्, वयात युट्युबय् मालीबलय् वयां तुं न्ह्यःने न्हापालाक पिक्चर वइ का। छकः न्यनातये धुनुनि नं उके रस तयाः उइत बांलाः ताःबलय् व म्ये थ्व मारया बारे युट्युबय् मालीबलय् प्यकः न्याकः न्यने धुन का जिं बांलाःगु। आः व बांलाः धकाः जि उके भुले जुयाच्वं धयो, व म्ये हे दः, मार दाला धकाः व म्ये हे दः धयाच्वंगु दु, तर जिं उइत होश याये मफु का, जि थ्व म्ये भुले जुल धकाः उके व बिचार मवः का। हानं व म्ये चाहिँ मार दाला धकाः धयाच्वंगु दु का। अथे धयो माने दः व म्ये नं व मारं क्याप्चर याये यानातःगु दु। उके स्वयाः न्यनाः जि उके भुले जुयाच्वंगु दु का। थथे भुले जुयाच्वंगु मचाय्क उके म्ये हे धयाच्वंगु दु, मार दाला, मार दाला धाय्क। धाःसां हे हानं उइत व हे म्ये छकः प्यकः नं मयाक स्वये धुन का। आः थथे झीपिं भुले जुयो। भुले जुयो चिजत हे थन छगू, थन दृश्यपाखें जुयोपति झीत पंगलः जुल। आः थ्व स्वयायोपति जुल। आः थ्व झीसं युट्युबय् स्वयो, मोबाइलय् स्वयो, थ्व फेसबुकय् स्वयो इत्यादि झीगु घन्टौं घन्टौं टाइम वनाच्वंगु ला झीसं चाइ हे मखु। आः थथे भुले जुयोपतित हे थन काम धकाः धाइ। अन न्हाय्पंपाखें झीपिं न्यनेयोलि आवाजय् भुले जुयाच्वनेयो, अथे तुं न्हासं नतनेयोलि, आः न्हासं नतनेयो अवस्थायो झीत बासय् भुले जुइयो कम झीत मौका जक जुइ का। न्हिच्छि झीपिं न्याकः खुकः नं भुले जुइ मखु जुइ का। गुलें गुलें छकः निकः व बास, आः थ्व झी नयो खानायोपति बास जुल, सेन्टयो बास जुल। अन अन झीत भतिचा आकर्षण जुइ। तर स्वयेगु चिजय् झीत यक्व हे व, आः हिमाल, वंछगः हिमाल खनेदुबलय् कःसि कःसि गुलि मनू आहा हिमाल गय् बांलाः, थौं गय् बांलानाच्वन धकाः हिमाल स्वयाः नं झीपिं भुले जुयाच्वने। आः व थें अथे तुं गनं प्याखं जुल, प्याखनय् भुले जुयाच्वने। आः थ्व प्याखनय् भुले जुयाच्वने धयो ला थौंकन्हय् युट्युब दुने यानाः यक्व हे जुयाच्वंगु चाहिँ खने दइ। आः थ्व थें तुं झीसं पिने झीगु व्यवहारय्, भय्‌बलय्, अन्यबलय् इत्यादि, थुइत स्वयेबलय् झीपिं भुले जुयो, थुके भुले जुयो धयो झीसं व्याख्या यानाच्वने म्वाः। थुपिं झीपिं भुले जुयाच्वंगु हे दु, खनाच्वंगु हे दु। अथे जुयाः झीसं छगू फर्स्ट बाटा धयो, न्हापांगु बाटा धयो, सुखय् भुले जुयोपति जुल। आः थन झीसं, आः थन भुले जुयो पंगलः धयो छु धाःसा, आः धाय्‌का। झी थन हालाच्वनागु खँ, थ्व कनाच्वनागु खँ, थुके छुं न्ह्याइपुसे, थुके अन झीत न्ह्याइपु, मज्जा, व सुख तायो, सुखयो वातावरण मरु। थथे मरुइबलय् सुं नं मनूत झीपिं थुके इच्छा मजुयो अथवा थुके झीपिं मन मवनियो थ्वयागुपति जुइबलय् यदि व सुं मनूत आः थ्व थथे प्रोग्राम जुयाच्वंगु दु धकाः स्यूसां नं झीपिं गनं छुं चिजय् स्वयाच्वं अथवा छुं प्रोग्राम अन बांलाःपति फिल्म स्वयाच्वं, सिरियल स्वयाच्वं दत धाल धाःसा झीयो थ्व प्रोग्रामत मस्वसे, ए, व छु न्ह्याइपुसे, न्ह्याइपुसे मतं, म्हाइपुसे खँ नं मथू, मनू नं न्ह्याइपुसे मतं, खँ ल्हाइगु नं ढंग मरु इत्यादि इत्यादि थुके बांमलाःपति झीत भाव वल धाःसा झीपिं सुखय् छुं फिल्म स्वयाच्वं अन्यपति दत धाःसा उके भुले जुयाः थुइत झीसं थ्व विषयत झीसं वास्ता याये मखु का। आः थ्व वास्ता याये मफु धयो हे, खंके मफु धयो हे, झीपिं थुके थ्व बाटा जुल। अथे थें तुं आः झीसं, थौं ला, थौं लाइभय् वयाच्वंगु जुयाः झीपिं क्वथाय् क्वथाय् हे च्वनाः स्वये दयाच्वन। तर थन क्वथाय् च्वनाः स्वये मरुबलय्, न्यने मरुबलय् झीपिं आः थन विहारय् गुइत वइलि अथवा विहारय् गनं बाखं कंथाय् झीपिं भतिचा तापात तापाः जुल धाल धाःसा, अन थ्यंक वनेमाः, तुति त्याने स्वं, थथे अन वनाः वल ला लिबा, अथे जुइ, थथे जुइ इत्यादि झीपिं व सुखयो अनुभव मरुनि यानाः, व विषयलय् सुख मरुनि यानाः झीपिं उके नं अन थ्यनियो, व थ्वयागुपति विषयवस्तुयो खँ ल्हायेगुपति थासय् थ्यनियो, झीत उकिं बाधा याइ। थ्व सुखया पति आसक्ति लानाच्वंगु यानाः वइत त्वःते मफयाच्वनी। अथे नं झीपिं गनं थ्व प्रोग्राम जुइगु टाइमय् भ्वय् जुयाच्वनी, सुनां पासापिन्सं सःतातःगु जुयाच्वनी। अन वनाः न्ह्याइपुसे च्वंकाः पासापिं नाप थथे झी नापलानाः ख्याः लानाः, ख्याः खँ ल्हानाः इत्यादि झीपिं भ्वय् जुइगु अवस्थाय् थ्व प्रोग्राम झीपिं जुयाच्वंगु दत धाःसा, उके अन वनेबलय् झीत न्ह्याइपुसे च्वं, झी गफ याये दइ, थथे खँ ल्हाये दइ, थथे नये दइ, नयेत्वने दइ धयागु झीपिं व जुइबलय् थन वनेगु पति, थौं छकः वने मखुत का धकाः व बाधा वइ। थ्व थ्व पति हे यक्व बाधा चाहिँ झीत थ्व काम गुण अथवा झीपिं सुखय् भ्वय् जुइगु निं यानाः झीपिं थ्व धर्मय् वने मफइगुया छगू थ्व मारया पति न्हापांगु बाधा जुल। अथे जुयाः थन काम गुण धायेबलय् न्यागू इन्द्रियं नं झीपिं पंगलः जुइगु पति थ्व छगू विषय जुल। अथे जुयाः झीसं थ्वयात त्याके फत। झीपिं सुखय् अय् अवस्थायात नं त्वःताः झीपिं त्याके फत, व मनत त्याके फत, व इन्द्रियत त्याके फत धाल धाःसा झीपिं व बाधा जुइ मखुत उके। आः थन सेकेन्ड अरति, अरति धयागु उके झीत इच्छा मदइगु पति। आः थन अरति धयागु, रति धयागु झीपिं इच्छा जुइगु, उके आकर्षण जुइगु, अरति धयागु उके आकर्षण मजुइगु, इच्छा मदइगु पति जुल। थन झीसं धर्म यायेगु अथवा ध्यान यायेगु, विपश्यना यायेगु, झीसं किताब स्वयेगु, किताब ब्वनेगु, थथे छलफल यायेगु, थ्व पति विषयलय् झीपिं इच्छा मदइगु, इन्ट्रेस्ट मदइगु धयागु चिज नं छगू बाधा का। झीगु पति अथवा दोस्रोमा मारया सैनिक जुल। थन अरति धयागु माने झीसं सीके फुकि, झी थन बौद्धय् धाःपिं, झीपिं भजनय् जुयाच्वंपिं अथवा विहारय् वनाच्वंपिं अन्य अन्यपिं व्यक्तित नं, मवंपिं ला मवंपिं हे जुल। वनाच्वंपिं हे नं झीसं वइत झन झन आः थ्व धर्म धयागु छु, थ्व ध्यान धयागु छु, थ्व विपश्यना यायेगु धयागु छु, उकिया फाइदा छु धकाः चाहिँ उके लगे जुयाच्वंपिं धइपिं ला, झीपिं थ्व द्यः चाःहिलाः थ्व दान धर्म याना जुयाच्वंपिं नं थ्व विपश्यना, समथ विपश्यना थ्व ध्यान यायेबलय् लगे जुयाच्वंगु खनी मखु। अथे यायेबलय् जस्तै या छकः ध्यान च्वनेत स्वःपिनि वइत ध्यानत सफल याये मफु, अले व ध्यान यायेबलय् व मन जक उखें थुखें पिहां वनाः काय्‌ल काय्‌ल, गुलिसं हे व उके मनत थातं तये मफु। अथे तुं विपश्यनाया पति खँ वइबलय् थन विपश्यना व समथ अथवा ध्यान धयागु नं निगू फरक का। ध्यान हे विपश्यना धकाः च्वने फु का। ध्यान हे विपश्यना मखु कि, ध्यान धयागु छगू अलग, विपश्यना धयागु छगू अलग विषय दु का। अथे जुयाः व निगू विषय नं झीसं थुइके माः का, समथ विपश्यना धकाः। अथे जुयाः विपश्यनाया खँ वइबलय् झन हे झीत थाकु ताइ का, थाकु चाइ का। अले अथे जुइबलय् झीसं थुइके मफइगु, लुमंके मफइगु, थ्व थ्व विषय नं झीत, ए, व यानाः छु याये, व ल्वःमना ल्वःमना तुं वने, झीसं गनं गनं वइत थुइके फइ, गनं यानाच्वने, थ्व धर्म यानाः, थ्व दान शील जक यानाच्वंसा गय् गाः नि धकाः झीसं अज्याःगु थ्व गम्भीर धर्मय् गन अवस्थाय् ज्ञानय् झीत इच्छा मदइगु, रति अज्याःगुलिं झीत न्ह्याइपुके मतइगु धर्मय् चाहिँ अथवा थ्व समथ विपश्यना यायेगुलिं व झीत खुसी अथवा झीत न्ह्याइपुके मतइगु। थ्व हे, थ्व नं छगू झीपिं धर्मय् वनेगुलिं, धर्मय् दुहां वनेगुलिं व बाधा जुल। अले थुकिं यानाः झीपिं न्ह्याबलें द्यः चाःहिल, तसकं याःसा झीसं दान धर्म छगू याइ, दान धुंकाः झीपिं वीर्य, क्षान्ति धयागु ध्यान, प्रज्ञा धयागु ला झन गनं गनं झीसं आः नं झीसं वइत बिचाः याये फु। झी न्यनाच्वंपिन्सं, न्यना मच्वंपिन्सं नं थ्व विषयत थ्व थ्व किसिमं झीपिं थाहां वनेमाः, थाहां मवन धयागु झीसं अथें सीके फु। आः थ्व दक्वया झीसं अरति, बुद्ध धर्मयागु ध्यान भावना यायेगु विषयलय् झीत रति मदु, सय्‌केगुलिं न्ह्याइपु मताः, न्ह्याइपु मताः वने यानाः, यक्वसिनं थुके दुहां मवं बुद्ध धर्मय् भजन याये यक्व न्ह्यः न्ह्यः गम्भीर गम्भीर भजन याये सःसां नं, म्ये हाले सःसां नं, तर थ्व शील समाधि प्रज्ञा चाहिँ झीपिं दुहां मवंपति खनेदु। व धयागु थन अरति। झीसं विषय, अन विषय वस्तुइलि झीत खुसी मदु, न्ह्याइपु मताः। अथे जुयाः आः झीसं सीके फुके गुलि नं थ्व झीपिं थन येँ यल ख्वपय् या गुलि बुद्धिस्ट दु, गुलि झीसं स्वयेबलय् बुद्ध धर्म तसकं हे बांलानाच्वंगु दुथें च्वं, बांलाक चले जुयाच्वंगु दुथें च्वं, यक्व हे श्रद्धा दुपिं दुथें च्वं, थें च्वं। तर धात्थें बुद्ध धर्म ला सीकाच्वंपिं, सय्काच्वंपिं ला मरु। व जूगु छाय् धाःसा थन अरति धयागु स्वभाव। अरति धयागु छगू मारया सेना अथवा झी मनूतय्त वइत व विषयवस्तुलय् न्ह्याइपु मताय्केगु धयागु छगू स्वभाव। झीके थःके धयागु स्वभाव। अन मारया पति सेनाया विषय खःसां नं झीके थःके चित्तय् धयागु पति। अथे जुयाः झीसं, झीपिं अरति बुद्ध धर्म यायेगुलिइ अथवा ध्यान यायेगुलिइ व ज्ञानत थुइकेगुलिइ झीत न्ह्याइपु ताय्के मताः धयागु झीसं थःपिन्सं चाय्काः झीपिं अरतित, रति, धर्मय् रति अथवा इच्छा न्ह्याइपु ताय्केगु, धर्मय् न्ह्याइपु ताय्केगु झीसं वातावरण हये फत धाःसा झीपिं ध्यानय् नं बल्लाना वनाच्वनी, ज्ञानय् नं बल्लाना वनाच्वनी। व वने फत धाःसा व अरति मार चाहिँ अटोमेटिकं हे व तनावनी। अथे जुयाः झीपिं गुलि नं बुद्ध धर्म धकाः झीसं बिचाः यानाच्वंगु दु, गुलि झीपिं एक्टिभ जुयाः लगे जुयाच्वंगु दु, विभिन्न संस्था दय्काः संस्थां नं ज्या यानाच्वंगु दु। तर थ्व पिने पिने जक खने दु, पिने पिने जक यायेगु पति जक ज्या मजूसे, दुनेया पति ज्या नं, जस्तै थ्व क्लेश फुकेगु, क्लेश मारत फुकेगु, अले थ्व मार सेनायात त्याके फय्केगु नं ज्या याना वन धाःसा तिनि धात्थें बुद्ध धर्मय् झीसं बुद्ध धर्म विकास जूगु नं जुइ, थः नं बुद्ध धर्मयात बांलाक थुइकू जुइ। अथे जुयाः झीसं व अरति स्वभावत नं झीसं त्याके माः। अथें तुं थन भोक नये मास्ति वयो, त्वने मास्ति वयो धयागु छगू नं थ्व झीपिं मार सेना का। व छगू नं मारया पति भोक प्यास, भोक प्यास धयागु पति 3 नम्बर का। 3 नम्बरय् भोक प्यास धयागु नं छगू स्वभाव चाहिँ झीत धर्मय् वने मफयागु पति अवस्था का। आः थुकिं झीसं यक्व यक्व झी धायेगु नं चलन दु नि। आः झीसं उलि, झीसं कमाइ याये मफुनि, झीके उलि सम्पत्ति मदुनि, मदइबलय् झी ज्या यानाः हे निम्हलां ज्या नलतुनेत हे ठिक्क नलतुने उके हे झीपिं बिजी जुयाच्वनी। व छाय् धाःसा उके हे झीपिं न्ह्याबलें हे लिमलानाच्वनीबलय् झीत व नयेमाःगु, द्यां लाये मालीगु धयागु भय नं उके हे झीपिं थ्व उखें थुखें झीपिं विहारय् अथवा थ्व धार्मिक ज्याय् सामिल जुइ मफयागु हे थ्व भोक अथवा थ्व नये मास्ति वयो, थ्व त्वने मास्ति वयो विषय नं यानाः नं खत। अले थ्व नं छगू बाधा जुल। तर थन झीपिं थन गुलिं गुलिं चाहिँ नयेगु दःसां नयेगु त्वनेगु धन्दा हे मदुसां नं मवनीपिं नं दु। तर गुलिं गुलिं चाहिँ थन उके बिजी जुयाः नयेगु त्वनेगु हे तन्ताय् हे झीपिं लिमलानाः हे थ्व छुं नं अज्याःगु पति झीसं धार्मिक ज्या, थ्व ध्यान भावना याये मफयागु पति अवस्था दु। अले थ्व नं छगू झीत थ्व मार बन्धन जुल, मार पाश अथवा मारया पति झी थ्व सैनिक, थ्व 3 नम्बरया पति सैनिक जुल। थ्व नये त्वने प्याःचाया भोक धइगु चिज नं। अले थन आः थन 5 नम्बरय् झीपिं थीनमिद्ध धकाः थ्व संस्कृत भाय् अथवा पालि भाय् जुल। आः झीगु चलन चल्ति अथवा संस्कृत भाषां चाहिँ थ्वयात आलस्य धकाः धाइ। अले अलासिं नं झीपिं थ्व भिंगु धर्मय् ज्याय् वने मफयु नं इच्छा दु, वनेमाः धकाः नं स्यू, यायेमाः धकाः नं स्यू, तर अलासि जुइ। आः उथाय् तापाः अन थ्यंक वनेमाः, अथवा थन सुथय् ख्वाउँ सं, अथवा दकलय् याउँक न्ह्यः वयाच्वंगु दु, यायेमाः धकाः नं स्यू, न्यं वन धाःसा थ्व सी धइगु नं सिक्का काये फइ, ज्ञान दइ धइगु नं सियाच्वनी। तर आलस्यं यानाः झीपिं व ज्ञानय् वने मफयाः उके झीपिं पंगलः जुयाच्वनी। झीपिं धर्मय् वने मफयाः पंगलः जुयाच्वनी। थ्व नं छगू स्वभावं चाहिँ, थ्व अलासि धइगु छगू स्वभावं नं झीत धर्मय् वने मफयु, अथवा थन किताब ब्वनेगु, सय्केगु चिजय् नं व झीपिं अलासिं यानाः व ब्वने म्वाःमदयु, स्वये मफयु, सीके मफयु अवस्था दुल। आः थ्व नं छगू झीत बाधा। झीत छुं नं भिंगु ज्या यायेगु, थ्व ध्यान भावना यायेगु, थ्व ज्ञान प्रज्ञा दय्केगु अथवा वयात थुइकेगुली अथवा झीसं गनं झीसं थ्व ज्ञान न्यनेगु लागि विहारय् वनेमाल अथवा व भन्तेपिं, गुरुपिं थन 5 किलोमिटर तापाः, 10 किलोमिटर तापाः धाइबलय् अन थ्यंक वनेमाः धकाः व अलासिं झीत व नापा लाकेगु पति, नापा लायेगु अथवा व मिलन जुइगु मौका बी मखु। बी मखु धइगु थन मारं बी मखु धाःगु मखु, झीगु थःगु स्वभावं हे वयात बियु जुल। आः थ्व स्वभाव दक्वं मार, आः थन देवपुत्र मारया हिसाबं चाहिँ देवपुत्र मारं इपिं स्वभाव दय्कातयागु जुल। झी थःगु चित्त हिसाबं चाहिँ झीके दयाच्वंगु जुल। अथे जुयाः थ्व अलासि धइगु चिज झीसं त्याके फत धाल धाःसा छुं नं अवस्थाय् झीत अन अलासि वल धाल धाःसा झीसं वयात चाय्के माः कि थ्व द अलासि वल नि, थुकिं यानाः ध्यान यायेबलय् नं थ्व थिनमिद्ध धइगु तसकं हे व बाधा का। झीसं ध्यान यायां यायां हे झीपिं व त्यानुसे च्वना वया, मचाया वना, व न्ह्यः वया वया, व यानाच्वंगु ध्यानय् नं झीसं व त्वःता वनी का। थें थें पति अथवा झीसं नियमित ध्यान यानाच्वंगु दत धाःसा, थौं छकः म्हाल का, कन्हय् याये का, अथवा हानं याये का धइगु अन अन पति व विचार वयाः व बिस्तारं वयात त्वःता हयेगु। थथे जुयाः अलासि धइगु चिज नं झीगु थःगु जीवनय् तं नं व ज्यालगे मजू। अलासि धइगु चिज झीसं छेँय् ज्या यायेगु हे जुइमा, झीसं ध्यबा कमाय् यायेगु हे जुइमा, आखः ब्वनेगु हे जुइमा, अलासि स्वभाव वल झीपिं असफल जुइ ला, जुइ हे जुल। आः थन बुद्ध धर्मय् नं झीपिन्सं उकी ज्ञान लाभ यायेगु लागि थ्व अलासि तसकं हे बाधा जुल। अथे जुयाः अलासि स्वभाव झीसं व दय्के मज्यू। थ्व छगू झीसं थुइत नं होश याये माल। यदि अलासि मन्त धाल धाःसा झीपिं न्ह्याबलें एक्टिभ जुयाच्वने फइ, न्ह्यागु नं ज्या याये फयाच्वनी, न्ह्यागु नं आँट दयाच्वनी, ध्यान याःसां झीपिं सफल जुइ, व ज्ञान सीकेगुलिं नं झीपिं सफल जुइ। थथे जुयाः थन थिनमिद्ध धइगु अलासि जुइगु चिज नं झीसं मदय्के माः। आः थन 6 नम्बरय् भय, थ्व नं छगू तःधंगु पतिया बाधा का। आः थन भय धइगु पति यक्व किसिमं पति झीत भय वये फु का। थन ध्यान च्वनाः थ्व ज्ञान लाभ याइबलय् थ्वयागुलिं लगे झीपिं नं भिक्षु जुयावनेमाः वइ, अथवा भिक्षु जुयावनी, थ्व किसिमं व ज्ञानय् उके दुने दुहां वने, थ्व त्वःते माली, व त्वःते माली धइगु इत्यादि अज्याःगु पति भय वयाः नं झीसं व ज्ञानय् मवनेगु पति अवस्था जुइ। आः व थें तुं थन झीपिं ध्यान बल्लाकेगु लागि, ध्यान च्वनेगु लागि थ्व जंगलय् वनाः ध्यान च्वनेमाः, एकान्त थासय् ध्यान यायेमाः, अथवा क्वथाय् याकःचा च्वनाः ध्यान यायेमाः धइगु अज्याःगु अज्याःगु पति विषयवस्तु खँ वइबलय् नं थ्व छेँय् थ्व हुलय् च्वनाः यानाः झीपिं सफल जुइ मखु धाइबलय् झीसं झी बुद्ध धर्मया मान्यता अनुसारं जंगलय् च्वने दःसा ज्यू धइगु चाहिँ व याये फइ धइगु उके जोड बियातःगु पति जुल। आः थ्वयागुपट्टि खँ वइबलय् नं, थथे याइबलय् नं, झीपिं ध्यानय् वनीबलय् नं थ्व झीत अन वनीबलय् हानं जंगलय् थथे धुँ वइ ला, भालु वइ ला, थ्वं जिमिसं थथे नइ ला, सास्ती याइ ला, स्यानाबी ला, अथवा अन सुं डाकात वयाः थथे यानाः झीत थथे लुटे याइ ला इत्यादि थ्वयागुपट्टि अन वनाः झीत छुं घटना जुइके मलाःनि, तर व भय नं झीत व न्ह्यः हे व विषय वये धुंकी का। अन वनीबलय् झीत अन घटना जुइ ला मजुइ ला, तर आः हे झीत व ग्यायेगु अथवा भय धयागु विषय नं झीत व रोके याये धुंकी का, ग्यायेगुपट्टि। व थें तुं झीसं थ्व सय्के सीके ब्वनेगु चिजय् नं थन यक्व धाइपिं दु का। थ्व धर्म धयागु चिज लिपा सय्केगु का, आवंनिसें सय्काः थथे यानाः झी ज्या याये माः ला, कमाइ याये माः ला धकाः धाइपिं, थ्व प्लि लगे जुल ला झीसं कमाय् याये नं म्वाः मरे, ज्या याये नं म्वाः मरे, अथे धकाः व थ्व विषयलय् लगे मजुइपिं, थ्व भय नं यानाः याइपिं यक्व हे दु का। अले व थें तुं झीसं ध्यान यायेबलय् नं, थथे एकान्त ध्यान यायेबलय्, न्हापां न्हापां ध्यान यायेबलय्, न्हापां न्हापां ध्यान च्वनेबलय् झीपिं मिखा तिसिनाच्वनी, थाय् खिउँसे च्वना जुइ फु। अथे ध्यान यायेबलय् यदि भतिचा झीपिं एकाग्रता जुयावं थें जुइबलय् चिचिधंगुपट्टि आवाजत नं झीसं न्हाय्पनं ताया वइ। चिचिधंगु आवाजत नं, खिचिक्क जूगु चिज नं ताया वइ, ससः ल्हाःगु नं ताया वइ, पिने न्ह्यःने छुं चिज जक वःसां नं, व बँय् मुल छपु जक कुतुं वःसां नं झीसं ताइ का। ध्यान झी भतिचा बांलाना वइगु टाइमय्। अथे जुइबलय् नं थ्व भय दइबलय् व चिज अन थासय् किटिक्क जक सः वःसां नं छुं चिज वःगु खः ला, थथे अथवा अदृश्य अन भूत प्रेत जक वःगु खः ला, सुं पलाः छिगु खः ला धकाः अज्याःगु अज्याःगु झीत भावना वयाः, अज्याःगु अज्याःगु शंका वयाः, भय वयाः, झीसं ध्यानय् झीपिं बसय् जुइ मफयो, ध्यानत बसय् याये वयाः झीपिं सफल जुइ मफयो नं यक्व चिज दु का। आः थथे नं थन व बाहेक आः थन भय धायेबलय् झीसं अन्दाज काये फु कि, उलि नं झीपिं वने मफयाच्वं, थुइके मफयाच्वं धयाबलय् थ्व भय नं याना जुल। आः थुकियापट्टि यक्व भययापट्टि झीसं व्याख्या यायेगु दु का। आः थन वने झीपिं विचिकित्सा अथवा शंका। विचिकित्सा धयागु झीगु क्लेशय् नं उपक्लेशय् नं थ्व वइ। आः थन शंका धयागु चिजं यानाः नं थ्व छगू नं तसकं हे झीगु चित्तय् दइगुपट्टि थ्व अवगुण का। विचिकित्सा अथवा शंका धयागुपट्टि, बुद्ध धर्मय् नं अन जस्तै झीसं मार, देवपुत्र मार धयाबलय् देवपुत्र मार धयागु झीसं मखंगु चिज, झीगु मिखां मखंगु चिज जुइबलय् व विषयलय् झीसं उक अन देवपुत्र मारपाखें वइगु गुलि नं बाधात दु, व बाधां झीत थथे थथे याये यः धकाः धायेबलय् व खँय् झीत शंका जुयाच्वनी। जब व चिजय् शंका जुइ, अले व पाखें झीत गुलि नं व बाधा वइ, वइत पत्याः मजुइक, वं याः मखु धयागु झीत भाव जुइक, छाय्धाःसा व विषय मरु धयागु झीगु धारणा जुयाच्वनी। थथे जुयाः व थें तुं थन ध्यान यायेगु धायेबलय्, ए, ध्यान यानाः छु फाइदा, ध्यान यानाः थथे जुइ ला, अथे थथे ऋद्धि दया वइ, थ्व झीगु चित्त प्रज्ञा खना वइ धाइ, व खः ला मखु ला, गु सुनानं थथे याः वन, जिं मखना धयागु झीसं व शंका वये सत्तय् व विषयत झीपिं न्ह्याः मवनेगु स्वइक। अथे जुयाः थ्व विचिकित्सा धयागु शंका धयागुपट्टि झीसं बुद्ध धर्मया बाखं कना हयाच्वंसां नं उकी झीत यक्व शंका वयाच्वनी का। झीसं जातक न्यंसां नं उकी शंका दइगु, पत्याः मजुइगु अज्याःगु खँ वयाच्वनी। अथे थें तुं थ्व निर्वाण धयागुपट्टि चिजय् नं यक्व शंका वयाच्वनी। व थें तुं थन विचिकित्सायापट्टि नं झीसं यक्व खँ धायेगु, यक्व व्याख्यात दु। उकी मध्ये झीसं थन सीके माःगु शंका चिज जुल, शंका जुयाच्वनीगु, उकिं यानाः झीत छगू बाधा। ध्यान यायेगु खँय् वन धाःसा झीसं उकिपट्टि गु थ्व प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ ध्यान अथवा ऋद्धियो झी बयावन तक नं फयोपट्टि, थ्वयोपट्टि स्वभावयोपट्टि विषयवस्तुत दु। अन थ्यंक वने मफयो धयो झीपिं थ्व शंखायो कारण थ्व विचिकित्सा याना जुयो जुल। अथे नं बुद्ध धर्मयो यक्व नं प्रज्ञायोपट्टि बारे खँ वइ। व प्रज्ञायो खँय् नं झीत यक्व झीयो चित्त, साधारण झीयो चित्त व गु थ्व प्रज्ञायो खँ ठ्याक्क उल्टा थें जाःपट्टि व जुयाच्वनीगु झीयो व प्रज्ञायो खँ वइबलय्। थ्वयोपट्टि खँ वइबलय् अथे यानाः झीपिं थथे नं याये फइ ला, थ्वयोपट्टि थथे त्वःते फइ ला, झीसं शून्यतायो खँ ल्हायेगु। आः शून्यतायो ज्ञान वइबलय्, उइत थुइबलय् झीत आसक्ति मदयाः संसारय् स्वयेगु, न्हिलेगु, बांलाकेगु, थ्व चिजय् झीपिं मदयावन, आसक्ति मदयावनाः अथे जुया वइका। अथे जुया वइबलय् व सांसारिक झीपिं व भुले जुयाच्वंपट्टि व स्वभाव खः। व स्वभाव नं ठ्याक्क व विपरीत जुइ। थथे विपरीत जुइबलय् व गु थ्व ज्ञान लाये धुंकाःयोपट्टि अवस्थायोपट्टि वर्णन यात धाःसा झीसं थ्व सांसारिकयोपट्टि झीपिं गु थ्व कामाश्रवय् झीपिं भुले जुयाच्वंगु खः। व भुले जुइपिं नाप, भुले जुइगु नाप अलक्क लाः वनीबलय् थथे जुइबलय् ला झीपिं थ्व संसारय्, संसारय् न्ह्याइपुसे मच्वने, थ्व सुख हे मन्त ने धयो अय् भाव वयाः व उके लगे मजियो। झी थ्व तृष्णायात त्याग याये लगे मजियोपट्टि झीत व भाव जुइ। अले थ्व भावं यानाः नं झीसं व थ्व शंका यानाः नं, शंका यानाः नं झीपिं धर्मय् वने मफयो अथवा उइत ज्ञानय् वने मफयो छगू पंगलः जुल। आः थन धाःसा छगू 4 नम्बर छगू छुटे जुल का। थन थीनमिद्ध धयोपट्टि 5 नम्बरय् लात। थन 4 नम्बर धयो तृष्णा का। तृष्णा धयो, तृष्णा धयो ला झीसं झीगु प्रचलित वया शब्द खः। आः थ्व तृष्णा धयो छगू गज्याःपट्टि विषय धाःसा, आः छगू कथं थ्व काम भोग अथवा काम विषय खः। आः थ्व सुख भोग धयो झीसं वइबलय् जक याइगुपट्टि जुल। अले वइगुपट्टि व भोग सिधल ला, वइगुपट्टि सुखयुपट्टि ज्या सिधल का। अथवा गनं झीपिं पार्टी वन धाल धाःसा अन साःसाः दु विभिन्न वस्तु झीसं नयाः सुख ताय्‌काः अथवा लास्टय् झीसं बरफ वइ, बरफय् नं धौ वइ इत्यादि झीसं उके नं झीपिं न्ह्याइपुसे सुख ताय्‌काः च्वने। तर अनं झीपिं ल्याहां वये धुनाः व सुखयुपट्टि ज्या सिधल का। व चाहिँ व भोग चाहिँ सिधल। अले तर तृष्णा धयोपट्टि गज्याःपट्टि धाःसा तन्हा धकाः पालि भाषां धाइ। व छकः न्यना नये धुनाः व वस्तु झीत हानं माल धयोपट्टि जुयाच्वनी थन। झीसं व स्वभाव छकः अनुभव याये धुनाः लिपा वनीबलय् नं अन पार्टी जुइबलय् हानं व विषय दुला मदुला अथवा अन काः वने मालियो धयो, अन काः वने माने अथवा बरफ छुं काः वने माने धयो, अन दयेमा मदयेमा धयो चित्त चाहिँ व टार्गेट अथवा वइत मनं ज्वनाच्वनी का, व तृष्णा। अले व बाहेक नं थन मेमेगु नं यक्व थन विषयत दु का। थन तृष्णा धयो छुं नं झीसं भोग याये धुनाः वइत हानं माल धयो व स्वभाव का। अले थ्व थुकिं छु याइ धाःसा, गु सुख भोग याये धुनापट्टि विषय खः, वइत हानं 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 वइत झीसं अनुभव यायेत, कायेत स्वयाच्वनीबलय् व विषयलय् जक झीपिं भुले जुयाः झीपिं थ्व ज्ञान अथवा ध्यानय् झीपिं वने फइ मखु। आः झीसं सीके फुनि। झीसं गुलि नं थ्व मचांनिसें जन्मे जुसेंनिसें आः तक नं झीसं झीगुपट्टि सुख भोग याये धयो आः तक हे सिधल धयो मजूनि। झीसं नयाच्वनु नं दु, त्वनाच्वनु नं दु, जुयाच्वनु नं दु, स्वयाच्वनु नं दु, थियाच्वनु नं दु। वइत, ए, जिं थथे थी धुन का, आः उकियापट्टि व सुख सिधल का धकाः नं झीपिं मजू, स्वये धुन का धकाः नं नकतिनि धइनि। जिं थ्व छपु म्ये मार डाला धयागु पति छपु म्ये स्वयेबलय् व बांलाःगु पति म्ये हानं निकः स्वकः व चिजत स्वयाच्वन का। व थें तुं झीसं थथे स्वयाः भुले जुयाच्वंगु पति झीसं यक्व दइ का। थौंकन्हय् थ्व युट्युबय् प्याखं स्वयाच्वने, वया छगू प्याखं नं वयात बांलात धाल धाःसा वया 10 कः 15 कः नं स्वयाच्वने। न्हापा न्हापाया अवस्था जुल धाःसा थ्व हलय् फिल्म वइबलय् वया फिल्म छकः गुलिसिया जिं 10 कः स्वये धुन, गुलिं जिं 5 कः स्वये धुन धकाः थथे वयाच्वनी। आः झीसं फिल्म स्वये धुन का, छकः वया चिज, आः फिल्म धयागु स्वये मयल, गात धयागु झीत जू ला? अथे मजूनि। अथे मजू धयागु हे छगू तृष्णाया पति स्वभाव याना। अथे जुयाः थ्व तृष्णा धयागु चिज नं छगू थ्व बाधा का। व तृष्णा यानाः झीपिं न्ह्याबलें हे व सुख भोगय् जक भुले जुयाच्वंगु पति स्वयाच्वने। अले व स्वभावं यानाः झीपिं न्ह्याबलें थ्व शील समाधि प्रज्ञा लगे जुइगु हे झीत मौका दइ मखु। अथे जुयाः थ्व तृष्णायात नं वश यानाः थ्व तृष्णा वल द थ्व, हानं हानं वल। छकः स्वये धुन, नःसा झीसं नयागु चिज नं वइत निकः स्वकः साल धाल, यल धाल, वइत निकः स्वकः नं झीसं वइत चले यानाच्वनी का। थथे आः थ्व तृष्णां दुःख बियाच्वंगु ला झीगु थ्व लोकय्, झीगु व्यवहारय् यक्व हे झीसं थ्व अय्‌लाः त्वने हे जुल, चुरस त्वने धयागु चिज नं तृष्णा। आः चुरस जक त्वंपिं बानी दुपिं मनूत जानय् दुने नयेगु, ज्या त्वने दुने नयेगु, व ला व छुं हे वइत मतलब दइ मखु का। तुरुन्त हे वनाः व चुरोट छपु च्याकेगु व लगे जुइ धुंकी। थ्व चिज वं रोगय् याःसां, सास्तीय् याःसां नं व चिजय् झीपिं न्हिं न्हिं लगे जुयाः लास्टय् झीपिं रोग जुयाः हस्पिटलय् च्वनेमाःगु तक अवस्था तक नं व चुरोटया थ्व लतं झीपिं लगे जुयाच्वनी का। लत धयागु चिज शब्द नं तृष्णाया व सायद व हे शब्द लसि वः का। अथे जुयाः थ्व तृष्णा धयागु गु 4 नम्बर खः। थ्वइत नं झीसं एकदम वइत होश यानाः वयापाखें झीपिं बचे जुइ फत धाःसां नं झीपिं थ्व शील समाधि झीपिं लगे जुइ फइ। आः थन 7 नम्बरय् विचिकित्सा, 6 नम्बरय् भय जुल, विचिकित्सा नं झी वन। आः थन मेगु छगू स्वभाव का। थन गर्व अथवा घमण्ड अथवा अभिमान धयागु चिज नं थ्व छगू नं झीत बाधा का। थ्व 8 नम्बरय् का। गर्व, गर्व तायेगु। जि थ्यंम्ह, जि न्यंम्ह, जि थथे सःम्ह, जि थ्यंम्ह जातम्ह आदि थ्व गर्व अथवा वयागु पति घमण्ड, घमण्ड, अले थ्व अभिमान। थुपिं स्वंगू चिजं छु याइ धाःसा झीत गनं बिहारय् अथवा छुं अन्य धार्मिक कार्यक्रमय्, थ्व हे जुयाच्वंगु प्रोग्रामय् नं मेम्ह छम्ह सुं छम्ह मनूत द मसःतु अथवा द थथे रिक्वेस्ट मयाः, द थ्यंगु छगू मधाः धकाः, द मसःतु निमन्त्रणा मयाः धकाः नं झी व विषयलय् लगे मजुइगु अवस्था दयाच्वनी का। व छु धाःसा थ्व झी घमण्डं यानाः। आः थन घमण्ड धायेबलय् गर्व, घमण्ड, अभिमान। अभिमानं यानाः नं, ए, व चिधंम्ह मचाम्हय्‌सिनं कने, थ्यंम्हय्‌सिनं कने, वयागु पति छु न्यने, द पत्याः नं मजू, विश्वास नं मवं धयागु अज्याःगु चिज नं जुयाच्वनी। अले गुलिं गुलिं आः तःधंगु पोस्टय् च्वनीबलय्, जि अन वने, अन द थथे क्वय् च्वनेमाली, ल्यूने च्वनेमाली, बँय् फ्यतुइमाली, जि नं न्यं वल का, अज्याःम्ह नं, व नं न्यं वल का धकाः धाइ इत्यादि। जि थथे च्वय् पोस्टय् च्वनाच्वनाम्ह इत्यादि। थ्व जि मन्त्री, प्रधानमन्त्री, प्रधानमन्त्रीयासं भन्तेपिन्त बाखं न्यं धाःगु न्यने नं ला? न्यने मनंनि, छाय्‌धाःसा व थःगु पति अज्याःगु द मानय् जिगु पति अभिमान अथवा जि क्वय् लाइ, इपिं स्वयां क्वय् लाइ धयागु इत्यादि अज्याःगु पति झीसं भाव दयाच्वनी। व बाहेक नं थन यक्व अज्याःपिं नेतात हे दयेफु अथवा झी थ्व, झी सामाजिक संस्थाय् च्वनाच्वंपिं अज्याःपिं व्यक्तिपिं नं दयेफु। इपिं दक्वसिके हे अज्याःगु थ्व घमण्डी अथवा थ्व गर्व अभिमान दइगुलिं यानाः झीपिं अन अवस्थाय् अथवा अन थें शील समाधियो ज्ञानयो चिजय् वने फइ मखु। व हे छगू वने मफइगु हे थ्व छगू बाधा जुल। अन 8 नम्बरयो पति थ्व गर्व, घमण्ड, अभिमान धइगु चिजं झीपिं थ्व ज्ञानयो पति लँय् वने मफइगु पति थ्व छगू, थ्व नं छगू थन बाधा जुल। अय् जुयाः झीसं घमण्डी मन्त, झी गर्व ताये अथवा अन भावना मन्त धाल धाःसा झीपिं थ्व अन विषयलय्, झी थ्व विषयलय् वने फयाः झीपिं सफल जुइ फइ। अथे जुयाः थ्व अभिमान अथवा झीपिं घमण्ड छगू नं थ्व मारयो पति सैनिक जुल, छाय्धाःसा वं बाधा, व कारणं झीपिं थ्व भिंगु लँय् वने मफइगु जुल। अथे जुयाः थ्व नं छगू 8 नम्बरयो पति व बाधा जुल का, अथवा मार सेना जुल का। आः थन लाभ सत्कार श्लोक धइगु पति छगू नं थ्व नं झी थ्व मार सेना जुल। थन नवौं मार सेना का। थन लाभ सत्कार श्लोक धइगु पति झी ज्या दु, व्यापार दु, एकदम झी थ्व व्यापारय् लगे जुयाच्वन, आम्दानी यक्व दु। छकः व्यापार याना वयेबलय्, झी येँ छकः वना वयेबलय् न्हिच्छि 1 लाख व्यापार दु, 2 लाख व्यापार आम्दानी दु धायेबलय् व लाभ श्लोकं यानाः झीपिं आः बिहारय् वनेमाल, थथे बाखं न्यनेमाल, थथे च्वनेमाल धाःसा ला उकिं अन पति दां, अन पति लाभ जुइगु चिज ला मखुत। झन दान बीमाल, झन झीपिं घाटा जुइ। अले झीपिं थ्व लाभ, झीपिं लाभय् जक भुले जुयाच्वनीबलय् थुकिं झीपिं आः आसे थथे ज्या जुयाच्वंगु दु, ज्या कमाइ जुयाच्वंगु दु, आः थ्व 50 खुदँ लिपा थथे याये का, धर्म याये का धइगु पति झीत अथे वयाच्वनी। आः अथे धातां धातां हे वइ न्ह्याबलें हे लाभ जुयाच्वंगु निं यानाः वइत त्वःते मफु। अले अले आः 50 दँ, आः 2 दँ धातां झीपिं थ्व चिजय् वने मफयाच्वं, वये मफयाच्वं ला, झी थन अन यक्व थ्व उद्योगपतित अन पति झीपिं झी थन साधारण ज्या नं का, झी थन येँ यल ख्वपय् चले जुयाच्वं, कमाइ दइपिं, कमाइ यानाच्वंपिं व्यक्तिपिं व कन्हय् कन्हय् धाधां आः थथे ज्या जुयाच्वन, ज्या त्वःते मज्यू, थथे हानि जुइ धकाः विपश्यना छकः नं वने मफयाच्वंपिं नं झीसं खनाच्वंगु दु। आः थ्व नं थथे याये मफइगु नं थ्व लाभं यानाः नं थ्व हानि जुइ। अथे जुयाः थ्व लाभ धइगु छगू स्वभाव नं झीत बाधा, थ्व धर्मय् वनीगु पति, धर्मय् लगे जुइगु पति बाधा जुल। अथे थें तुं थन श्लोक लाभ सत्कार धइगु। गुलिं मनूत व सत्कार दुपिं अथवा वं मानय् यानातःपिं अज्याःपिं मनूत जुइबलय् नं व सत्कारय् झीपिं भुले जुयाः मानय् याकाच्वनेगुलिइ अज्याःगुलिइ भुले जुयाः आः झीसं व मानय् यानातःपिं, मानय् याकाच्वंपिं मनूत ला झीसं आः थ्व पति धर्मय् वनेबलय् ला अन मानय् याइगु चिज नं मखु, वइत ह्यय्केगु चिज नं मखु, छुं अज्याःगु अवस्था दइ मखु। व ला साधारण छम्ह व्यक्ति थें जुइ, झीसं शिविरय् वनेमाल धाःसा अन थःम्हं हे व चिप सिलाः, थलि सिलाः, अथे ज्या यायेमाली। अज्याःगु पति अवस्था जुइबलय् व जि अन वने, जि थ्व बेइज्जत जुइ, थ्व मानय् याकाच्वंम्ह, थ्व अज्याःम्ह धइगु व स्वभावं यानाः, व भावं यानाः झीपिं व थासय् थ्यंके फइ मखु। थथे लाभ सत्कारया स्वभावं यानाः नं झीसं व थ्व शील समाधि प्रज्ञा अथवा ज्ञानय् झीपिं लगे जुइ फइ मखु। अथे जुयाः थ्व लाभ सत्कार धइगु नं थन छगू बाधा जुल। थन आः श्लोक धइगु लाभ सत्कार श्लोक धइगु, श्लोक धइगु चाहिँ वइत मानय् यायेगु, वइत बखान यायेगु, वइत नां कायेगु, वया अज्याःगु थ्व छगू हे किसिमं पति थ्व लाभ श्लोक सत्कार धइगु छगू हे भाव हे का व खास। थन प्यंगू झीसं लोक धर्म मध्ये थन लाभ जक जुइगु पति, लाभ अलाभयात थन लाभ जूगु पति जुल, सत्कार जुइगु जुल, अथवा सुख जुइगु जुल, थ्व पति चिज चाहिँ थुकिं यानाः नं झीपिं भिंगु ज्या यायेगुलिइ, भिंगु सीके थुइकेगु लागि अथवा विपश्यना ज्ञानया लागि थ्व बाधा जुल। अथे जुयाः थ्व लाभ सत्कार श्लोक नं थ्व छगू मारया पति बन्धन जुल। अथे जुयाः थ्वयात झीपिं थ्यंगुलिइ भुलय् जुयाच्वंगु दत धाल धाःसा वयात नं झीसं हत्या यानाः याये फत धाःसा झीपिं थुकिं निर्वाण मार्गय् वनेगु पति झीत मौका दइ। झीपिं थुके भुलय् जुयाच्वन धाःसा थ्व छगू झीत थुकिं नं झीत बाधा याये फु। आः थथे मिथ्या लाभ, थन मिथ्या लाभ धइगु थन 10 नम्बरय् थन 10 नम्बरय् मिथ्या लाभ धइगु छगू जुल। अले वय्‌नं तुं नम्बरय् थन थःगु प्रशंसा, थःगु चाहिँ प्रशंसा, मेपिन्त निन्दा यायेगु धइगु छगू स्वभाव दु का। आः थन मिथ्या लाभ धइगु, मिथ्या लाभ, अले थःगु प्रशंसा, अले परनिन्दा धइगु थ्व 10 नम्बरय् दु का व स्वंगुलिं। आः थन मिथ्या लाभ धइगु पति टाइम ला झीगु पति वने थें होला। मिथ्या, थन 10 नम्बर थें सेयर होला। आः थन मिथ्या लाभ धइगु झीसं बेइमान यानाः अथवा छुं अन न्ह्यागुसां सत्य मखुपति, असत्य पखं झीसं स्मगलर यानाः जुल, मिक्स यानाः जुल, अन पति थौंकन्हय् यक्व चले जूगु नि झीगु व्यापारय्। थ्व पति पाखें झीत लाभ दइगु, थ्व नं छगू झीत बाधा का, मिथ्या लाभ धइगु। मिथ्या लाभं यानाः, थथे तुं मिथ्या लाभ धायेबलय् झीसं थ्व व्यवहारय् यक्व चले जुयाच्वंगु जुयाः झीसं धायेमाःगु थुके सी दुगु हे जुल। थ्व छगू थ्व, झी थ्व खुयाकाये थें जाःगु हे छगू स्वभाव जुल। अले थ्व मिथ्या लाभं यानाः छु जुइ धाःसा झीत घमण्डी नं यक्व बढे जुइ। अले व स्वभाव झीके दतले थ्व गुलि नं झीसं भिंगु ज्या यायेगु धइगु उके दुहां वने फइ मखु झीसं थ्व मिथ्या लाभं यानाः। अले मिथ्या लाभं झीत आम्दानी नं आपाः दयातनी। अथे जुयाः थ्व नं छगू बाधा जुल। अथे तुं गुलिं गुलिं चाहिँ थःगु प्रशंसा, थःगु प्रशंसा यायेगु छगू नं झी अन स्वभाव दु का। यक्व हे अन पति व्यक्तिपिं खने दु का। अथे थःगु प्रशंसा यायेगुलिइ व बढे जुयाः वं, व छुं तःधं समारोह जुल धाःसा, अथे अन टोलय् अन समारोह जुल धाःसा, व थःम्हं ध्यबा बियाः तक नं, का थ्व छगू जितः थथे मानय् यायेगु, थ्व छगू धनं थ्व छगू याये, जिं थुलि ध्यबा, थुलि लाख ध्यबा तयाबी धकाः धाइपिं, वइत मानय् याकेमाःगु लागि अथे धाइपिं हे, धाइपिं तक नं मनूत व्यक्तिपिं दु का। थ्व छगू झी छुकिं नं झीपिं छगू मनूत व्यक्तित आकर्षण अप्वः का। अले थ्व यक्व मनूत अज्याःपिं नं दु कि, जिं थथे याना, जिं थथे दय्‌का, जिं थुइत थथे याना बिया, वइत अथे याना बिया, जिं थ्व टोलय् थथे दय्‌का बिया, फलानाम्हय्‌सित जिं थथे आपत जूबलय् थथे ज्या याना बिया धकाः थःगु जक हे प्रशंसा यानाच्वनीपिं। अज्याःगु नं छगू थ्व स्वभाव दु का झी मनूतय्‌के, न्ह्याम्हसिके मदु, तर गुलिं गुलिसिके चाहिँ व दु का। अले गुलिसिके चाहिँ कम अप्वः जक जुइ, थःगु प्रशंसा यायेगु पति विषय। अथे नं थन पर निन्दा धइगु झीसं मेपिन्त निन्दा यायेगु पति, व थज्याःम्ह, व बांमलाःम्ह, व थज्याःगु स्वभावम्ह, व थथे वनीम्ह, वया थ्व मज्यू, व थथे मदुम्ह इत्यादि यक्व थन मेपिन्त जक व दोष मालेगु, मेपिन्त जक व कुं खिनाच्वनीपिं अज्याःगु नं छगू स्वभाव दु का। अले थुकिं यानाः झीपिं थःगु प्रशंसा याकेगु लागि, थःगु प्रशंसाया लागि झीपिं न्ह्याबलें हे व उखें थुखें लिमलानाच्वनी। अथे नं मेपिन्त निन्दा यायेगु स्वभावं यानाः झीसं न्ह्याबलें झीगु चित्तय् झीगु व न्ह्याबलें हे व जक वया बांमलाः, वया बांमलाः स्वयेगु जक झीपिं बिजी जुयाच्वनी। ज्ञानय् वनेगु, ज्ञानय् स्वयेगु, ज्ञान थुइकेगु, व उके भावय् वनेगु पति झीत मौका दइ मखु। अथे जुयाः मिथ्या लाभ अथवा थःगु प्रशंसा, परनिन्दा, थ्व नं छगू झीत बाधा जुल। आः झीसं थुइत थुलि हे थौं थ्व मारया पति झीगु थ्व सैन्य मध्ये थुपिं विषयवस्तुत थुइकाः आः थन न्यना बियापिन्सं नं थौं धयाच्वना, ल्वःमना वन धाल धाःसा झीसं थ्व वेबसाइटय् स्वयाः हानं हानं थुइत दोहोरे यानाः विषयवस्तुत नं, शब्दत नं थुइकाः अभ्यास याना वनी अथवा वने फइ धयो। अले उखुन्हु रूपकुमार दाइनं नं आः न्यँ जक न्यन, न्यन, ल्वःमंकल, सिधल, हानं मेगु हप्ता वल, हानं न्यन जुल धाःसा उकिया झीत छुं नं लाभ मन्त। अथे जुयाः झीसं छु याना वनेगु ले? धमाधम झीसं उइत वृद्धि याना यंकेगु स्वये माल। अथे जूसा जक जिल धयागु पति न्यना बिज्याःगु अनुसारं नं आः थ्व गु थ्व झीसं परिचय बियागु पति गुंगू झीगु थ्व मारया पति स्वभाव खः। वइत झीसं होश यानाः आः झीगु व्यवहारय् व खँ वइबलय्, थुपिं अवस्था वइबलय् धमाधम चाय्‌का वन धाःसा झीपिं मार्गफलय् झन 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 न्ह्यःने थ्यना वइ। अथे नं झीसं थ्व क्लेश उपक्लेशया बारे नं थुइकेबलय् उकियात नं थुइकाः झन झन झीपिं न्ह्याः वने फइ धकाः धयाः थनं तुं थौंत दिका छ्वये। भवतु सब्ब मंगलम्। यक्व यक्व साधुवाद दु वसपोल पुष्पराज बज्राचार्यजुयात। वसपोलं थौं चाहिँ झिगू प्रकारया मार चाहिँ म्हसीका बिज्यात। झीत चाहिँ म्हसीकेगु लागि चाहिँ थौं थ्व तःधंगु भाग्यया रूपय् झीसं कयाच्वना। आः थ्व विषयलय् सुयां नं आः झीके समय ला यक्व वने धुंकल। झीसं 5, 10, 15 मिनेट चाहिँ छलफलया कार्यक्रम चाहिँ यायेगु जुया। सुयां नं प्रश्न दःसा प्रश्न न्यना बिज्यात, याना बिज्यात। माइक अन याना बिज्याहुँ, प्रश्न न्यना बिज्याहुँ। अले फेसबुकपाखें नं चाहिँ झी झन्डै 15 म्ह धइथें चाहिँ 15 म्ह महानुभावपिन्सं चाहिँ फेसबुकपाखें न्यना बिज्यानाच्वंगु दु। छलफल छिकपिनि छुं नं प्रश्न दःसा मेसेजय्, कमेन्टय् चाहिँ च्वया बिज्याये नं फु। उकथं नं चाहिँ प्रश्न न्यना बिज्याये फु। अले कमेन्ट थें नं सुझाव नं ज्यू, सुझाव नं जितः छुं दःसा। छुं नं प्रकारया सुझाव अथवा चाहिँ कमेन्ट नं याना बिज्याःसां ज्यू। प्रश्न हे जक जुइमाः धयागु नं मदु। जि छगू प्रश्न याये। ज्यू, न्यना बिज्याहुँ प्रदीप जी। जि प्रदीप गुभाजु। प्रदीप। थ्व ध्यान यायेबलय् नि, छगू हजुर। चाहिँ छुटे मफु, झी जूगु पोजिसनय् च्वनाः नि ध्यान याये। अले थ्व लुज जुजुं वनी बडी नं, थ्व हजुर। ल्हाः नं। जि पोजिसनय् च्वनाः हजुर। व लुज जू चिज थ्व जि शरीर ल्हाः धायेबलय्, विशेष यानाः ल्हाः थय्‌क तयातःगु व बुढे वाला दौरान तयाः नि पोजिसन। अब व लुज जुजुं वनेबलय् छु व ध्यानय् वंगु खः कि व तन्द्राय् वंगु, निन्द्राय् वंगु, व छगू छुटे मफु। आः थन ध्यान यायेबलय् झीसं झीगु यदि ध्यान झीपिं लगे जुयावल, झीसं गु थ्व आलम्बन धकाः झी छुक, श्वास प्रश्वास जूसा श्वास प्रश्वासय् उके बांलाक लगे जुयावल धाःसा झीगु शरीर चाहिँ भतिचा कसय् याना तयेगु, झीसं जबरजस्ती याना तयेगु पति। झीसं ल्हाः मुछित धाःसा ल्हाः नं कसय् याना तयेगु अवस्था जुइ नि। अथे नं तुतिया पोजिसन नं झीसं भतिचा जबरजस्ती कसय् याना तयेगु जुल धाःसा व भतिचा लुज थें जुयावनी। हजुर। अले थन निगू अवस्था दु। छगू अवस्था चाहिँ झी अलस्य जुयावःगु अवस्था जुल। उकिं यानाः नं झीपिं जस्तै म्ह सिद्ध जुयाच्वंम्ह म्ह चाहिँ व चाःतुला वनीगु पति जुल। ल्हाः नं व तुति नं थासं वनीगु पति अन नं अवस्था जुइ। अथे जुइ, थ्व अलसीपाखें वःगु जुइबलय् झीसं प्याम्हेस्यां अन उखें स्याःगु पति जुयावइ। अले थ्व यदि झीपिं ध्यानय् वयावःगु दु, वइत आलम्बनय् बसय् जुयावःगु जुल धाल धाःसा ल्हाः चाहिँ भतिचा चक्कना वने अन अवस्था जुइ। अले उ टाइमय् झीपिं व अटोमेटिक हे झीगु शरीर नं सिद्ध जुइ हो। अले उखें थुखें स्याःगु नं कम जुया वइ। अले निगू अवस्था दु, छगू चाहिँ झीपिं अल्छी जुया, त्यानुया, थ्व थीनमिद्ध धने न्हाचःया पति। व धाःसा चाहिँ झीसं व झीपिं ध्यान पिहां वनाच्वंगु अथवा झीगु चित्त विक्षेप जुयाच्वंगु अवस्था जुल। झीपिं ल्हाः लुज जूसां नं झीगु शरीरय् याउँसे वनाच्वंगु दु, गनं नं त्यानु जुयाच्वंगु, स्याःगु अन मन्त धाल धाःसा चाहिँ व चाहिँ हानं ठीक हे जू। जितः व त्यानु चाहिँ फिलिङ मजू, तर हल्का चाहिँ भिजा फिलिङ जू, तर निन्द्रा खला ध्यान छ, व जिं छगू छुट्याये मफु छु। व अझ जि ध्यान याउ ला कम्प्लिटली ध्यान जि थ्व 2 महिना ति जुल। करिब करिब 15 मिनेट ला सुरु याउ, 30 मिनेट, 25-30 मिनेट तक यानाच्वना छु। हजुर। प्र्याक्टिस। हजुर। व ला एकदम टाइम चाहिँ उता बराबर यानाः चाहिँ माःगुपति अवस्था, माःगुपति जुल। 15-20 मिनेट धइगु ला तसकं हे व कम खः। अथेसां नं न्हापा न्हापा यायेबलय् ला अथे अथे खः। 10-15 मिनेट ला जिं 25-30 मिनेट तक यानाच्वना। व अझ बढाये मफुनि। अले झी थ्व किताब स्वयाः न्यनागु भरय् कि छुं अन ट्रेनिङ कयाः? व स्टडी नं भित्र भित्र याना व ध्यान सम्बन्धी बुक्स। थुके बांलाक थुइकाः अथवा झीसं छगू ट्रेनिङ अथवा भन्तेपिनिपाखें थ्व स्टडी भरं ला मगाः, तर झीत अन सय्‌केगु, अन छुं नं माध्यम मन्त धाल धाःसा स्टडीपाखें नं उके आधारं नं यायेमाः। यदि झीत व इच्छा दुगुपति त्वःते चाहिँ मज्यू, तर बांलाक सःपिं, थूपिं, अनुभव दुपिंके न्यना यात धाःसा व बेस जुइ। तर आः झीत अन मौका मन्त धाल धाःसा झीसं किताबया आधारय् जूसां नं व सुरु चाहिँ यायेमाः। आः थन नकतिनि न्यना जुइ थें तुं। यदि झीपिं थ्व ध्यान यायेबलय् तुति त्यानु सुनां मवः, छ्यं म्हमि त्यानु सुनां मवः, म्हमि हल्का याउँसे वनाच्वंगु दु। अले झीपिं थथे ल्हाः झीत व लुज जुया वं धयो माने शरीरय् शरीर म्ह चाःतुला मवं अथे जुल धाःसा व चाहिँ ठिक्क लानाच्वं, लाया स्वयाच्वंगु दु। थथे लाक्क झीपिं उइत थ्व धुंकाः छु यायेबलय् छु वने धयो व रुल लाइन दु। उइत मसिल धाःसा चाहिँ झीपिं अनं तुं जक जुयाच्वनी यः, गिनाच्वनी यः। अथे जुयाः थ्व बांलाःपति लक्षण खः, बांलाः इन्ट्रेस्ट खः। ठीक खः, पोजिसन जुन ज्या यानाच्वं, मतलब थ्व स्टेज चाहिँ ठिकै खः। थ्व शरीरय् नं झीगु म्ह नं मुख्य म्ह हे सिधयेगु या, झीगु म्ह सिद्ध जुल धाल धाःसा ल्यूने च्वंगु झ्यं चाः मतिलेगु, झीपिं न्ह्यःने भ्वसु मवनेगु जुल धाःसा व चाहिँ बांलाःगु अवस्था खः। आः थुके ज्ञानेन्द्रं नं छुं भतिचा अनुभव दुम्ह पति जुयाः कना बियासा बेस जुइ ला। जिगु एक्सपिरियन्स पिं गय् गय् जुइ, छपिन्त नं ज्ञानेन्द्र सर नं जिं कना बिया। धन्यवाद। पुष्पल गुरुं धयाबिज्याः थें तुं हे खः। अभ्यास चाहिँ याःलिसे न्हिंन्हिसे न्हिंन्हि चाहिँ अनुभवत पाना पाना वनी। अले नकन धयाबिज्याः थें चाहिँ गुलें चाहिँ न्ह्यः नं वइगु खः, न्ह्यः नं वये फु। थिनमिद्ध धयागु चाहिँ मारं ला झीत ला चाहिँ ल्यू ल्यू चाहिँ वयाच्वनी। अय्‌जुयाः व मार वल धकाः नं चाहिँ झीपिं चाहिँ यक्व आतय् जुइ नं म्वाल, व खनाः यक्व तं पिकाये नं म्वाल। झीत चाहिँ व न्ह्यः वइगु टाइमय् उइत नं स्वीकार यानाः न्ह्यःयात चाहिँ मदय्‌केगु लागि भतिचा झीगु चाहिँ आलम्बनत चाहिँ भचा जोड लगे यायेगु व उपायत हे खः। तर चाहिँ झीगु चाहिँ अभ्यास चाहिँ बल्लाना वःलिसे, समाधि बल्लाना वःलिसे, व थुपिं चाहिँ मारत चाहिँ बिस्तारं कमजोर जुजुं थुपिं चाहिँ बमलाना वनीगु खः। थ्व चाहिँ अभ्यास यायां तुं हे वनीगु हे बेस जुइ। छगू नं क्वेसन, छगू नं प्रश्न न्यने ला? हजुर, ज्यू, सुरेनजी। प्रश्न न्यने ला? गुरुजी, नमस्ते। नमस्ते। जि छगू, थ्व झीगु थ्व गोयंकां स्यनाच्वंगु ध्यान विपश्यना व झी बज्राचार्यतय्‌सं यायेगु ध्यान व समथ विपश्यना शून्यताय् ध्यान याइगु छगू हे खः ला? अले झी बज्राचार्यतय्‌सं याइगु ध्यान समथ विपश्यना व जुन शून्यता यानाच्वंगु दनि ला? बांलाःपति हे क्वेसन न्यना बिचाः तायेमाल। थन थ्व गोयंका गुरुपाखें स्यना बिज्याःगु व झीगु महायानया विपश्यनाया पति ठ्याक्क तरिका चाहिँ, ठ्याक्क चाहिँ अथे अथे चाहिँ मखु, तर यक्व विषय चाहिँ व विषय नाप यक्व मिले जू। अथे धइगु माने थन गोयंका गुरुं गु 10 दिनया पति ध्यानया पति स्यना बिज्याःगु धइगु व छगू प्याकेज, थौंकन्हय् जस्तो प्याकेज धाइ थौंकन्हय् शब्द। व छगू छुं नं ध्यानया बारे मस्यूनिपिं अथवा बुद्धया पति विपश्यनाया बारे मस्यूपिं त 10 दिनया अन्दरय् व ध्यानया बारे नं विपश्यनाया बारे नं छोटकरीं फ्रीमा बुझे जुइमा, अले व बुझे जुल ला अभ्यासया अनुभव दत ला वं हानं हानं व उके थाहां वने, आफै थाहां वने धइगु पति व हिसाबं व यक्व झीत थाकु मचाय्क अःपुक छगू दय्कातःगु पति व विषय जुल। तर व हे विषय नं झीपिं बुद्ध धर्मया दक्वं ज्ञान चाहिँ थुइके फइगु अथवा विपश्यना, समथ विपश्यनाया पूर्ण रूप चाहिँ व मखु। अथे नं सर्वसाधारणया लागि झीसं व बुद्ध धर्मया अनुभव यायेगु लागि चाहिँ व प्याकेज चाहिँ खत। अले थन गु थन विधि जुल, व विधि बियातःगु पति आनापानसति अथवा स्मृति प्रस्थान ध्यान धइगु चिज झीगु पति प्रज्ञापारमिता शास्त्रय् नं झीसं पञ्चविंशति शास्त्रका स्वयेबलय् उके पुरा जुइक आनापानया पति 16गू प्रकारं आनापानया ध्यान यायेगु पति तरिका दु। अथें तुं थ्व विपश्यनाया गु थ्व विपश्यनाय् वइगु पति कायानुपस्सना, वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना धइगु थ्व विषय नं झीगु वज्रयानय् नं मण्डलय् व हे विषयया पति खँ वइ, अष्टाङ्गिक मार्गया बारे नं थ्व खँ वइ। अथें तुं झी थ्व नाम संगीति नं अष्टाङ्गिक मार्ग जुल, थ्व बोधिपक्ष धर्म जुल, गु थ्व थेरवादय् वइगु पति विषय वस्तुत दु। व नं झी थ्व नाम संगीति तक हे व उल्लेख जुयाच्वंगु दु। जस्तै क्लेश, उपक्लेश, संक्लेश, सुप्रहीण, सवासण, यो थुपिं विषयया थ्व क्लेश, उपक्लेशत फुके माः, वइत त्याके माः धइगु पति व विषय वस्तुत जुल। आः थ्व झीसं झीगु महायानय्, वज्रयानय् झीपिं पुजा विधि, पुजा विधि जक झीपिं बुझे व भुले जुयावनाच्वंगु नि ना। उके झीसं देखाय् तक नं थ्व अष्टाङ्गिक मार्गया थ्व पति खँ, मैत्री करुणाया पति यक्व हे खँ पिहां वयाच्वंगु दु नि उके तक हे। तर झीसं ज्ञानया पति विषय नं मस्वसे झीपिं पुजा विधित जक हे ध्यानय् लानाच्वंगु नि ना। व धयाच्वंगु छु धइगु हे उके ध्यान मवंनि ना, मरु थें च्वं। वास्तवय् गुलि नं थ्व विपश्यना यानाच्वंगु पति व विधित दु, व दक्व हे झीगु प्रज्ञापारमिता अथवा नाम संगीति तक हे व खँ दु का। प्यंगू ध्यान यायेमाःगु थें थें विषयत। झीसं कम्पेयर यानाः मस्वःगुलिं जक मरु पति जुल। अथे जुयाः थ्व विपश्यनाया नं लास्टय् तसकं च्वय् थ्यंक वनीबलय् शून्यताया खँ वइ उके नं। अले शून्यताया आधारं हे गु थ्व विपश्यना अथवा थेरवादया थ्व अर्थ जुयावनीगु खँ प्रज्ञापारमिताय् नं व हे खँ वइ का। शून्यताया आधारं हे व झी थ्व अरहत्व लाभ याये ज्यू का। अथे जुयाः प्रज्ञापारमितायात थ्व श्रावकपिन्सं नं, प्रत्येक बुद्धपिन्सं नं, झी महायानपिन्सं नं लाभ, ज्ञान दुगु पति खँ धकाः धाइ का प्रज्ञापारमितायात। आः झीसं अथें मयाःगु पति जुल। अले व थें तुं गु थ्व विपश्यनाया पति ज्ञान झी वज्राचार्य अथवा वज्राचार्यपिनिगु पाखें थ्व ज्ञानया कथं अभ्यास यायेमाःगु कथं अभ्यास यानाच्वंपिं जिं चाहिँ भेटे मजू का। जिं चाहिँ लुया मवः का। झीसं यानावनेमाःगु दु, सय्‌केमाःगु दु, अभ्यास यायेमाःगु दु। तर झीगु पति समाजय् थुकथं अभ्यास यानाच्वंपिं अथवा प्रज्ञापारमिताया तालं विपश्यना भावना यानाच्वंपिं, समथ भावना यानाच्वंपिं, आनापान स्मृति भावना यानाच्वंपिं मरु। तर शास्त्र चाहिँ वज्रयानय् नं दु का। वज्रयानय् नं छगू किताब चित्त साधनोपायिका धकाः, चित्तयात कन्ट्रोल यायेगु गथे धकाः, अन छगू किताब हे दु का। झीपिं उ लाइनय् हे मलाये धुंकल। आः खँ ल्हानाच्वंगु धइगु झीपिं एकदम व छ्यंगू जक बाकी दु थें, तसकं दुने गंसि जुयाः गं कंलाः कंलाः जुयावने धुंकल। अथे नं अथेसां नं झीपिं सी मफुपिं थें अन अवस्था लानाच्वने धुंकल। अथे जुयाः थुइकाः सीकाः झीपिं वनाः वइत उद्धार याना वन अथवा रिनोभेसन याना वन फत धाल धाःसा इपिं न्हापा थें जुयाः हे व नकतिनि धाइथें तुं विपश्यना नाप नं मपाः नं खनेदया वइ। अथे जुयाः झीगु ग्रुपय्, झीगु समाजय् चाहिँ खने मदु, तर यायेमाःगु चाहिँ दु, शास्त्रय् चाहिँ दु, सूत्रय् दु। थौंत थुलि हे धया। अले गुरु छगू थ्व नि, झीगु समाजय् थ्व मदु धयाबिज्यात। हजुर। झीसं, झीगु पुर्खापिन्सं स्यनातःपिं थ्व जुन सँय् तिबेटन त, हजुर। सँय् त, इमिसं आःतक नं यानाच्वंगु दनि धकाः न्यनाच्वना। यदि झीगु समाजय् मदुसा झीसं इमिके वनाः स्यं ज्यू कि मज्यू? ज्यू, ज्यू। थ्व ज्ञानया पति सीके, अन स्यनाच्वंगु, अन सय्काच्वंगु धयागु चिज नं झीगु थ्व, झीगु हे वनाच्वंगु पति, झीसं स्यनाच्वंगु पति खत। अन यक्व इमिगु शासन, धर्म शासन बल्लाःवने यानाः उखें आः नं संरक्षण जुयाच्वन। तर झीत पंगलः धयागु, झी थ्व भाषा छगू यानाः जक झीत पंगलः जुयाच्वंगु खः। अथे जुयाः बांलाक थुइकाः बुझे यानाः झीसं मिले जुइ फत धाःसा अनयापाखें नं यक्व सय्का काये फु, सय्के ज्यू। उके छुं नं आपत्ति मदु। सुभाय्। हस्, सुभाय्। लसकुस। झी समय नं चाहिँ वने धुंकूगु जुल। थप छुं नं प्रश्न दःसा कमेन्टय् अथवा चाहिँ मेसेज चाहिँ छ्वया बिज्यात धाःसा झीसं मेगु हप्ताय् नं चाहिँ व छपिनिगु थौं चाहिँ लुयावःगु पति प्रश्नया उत्तर चाहिँ मेगु हप्ताय् नं झीसं चाहिँ छलफल याये फु। झीसं चाहिँ झन्डै झन्डै 8:30 जुइ धुंकूगु जुल। झीगु चाहिँ थ्व जुमय् चाहिँ लाइभ जुया बिज्याःपिं करिब 14 जवान जक दु, धाःसा चाहिँ झन्डै झन्डै 20 जवान दु खःसा उखे फेसबुक लाइभय् नं चाहिँ झी चाहिँ करिब चाहिँ 20 जवान धइथें चाहिँ धाःसा दु खः। छलफल छिकपिन्सं दक्वसिनं चाहिँ एकदम चाहिँ सहभागी जुयाः एकदम चाहिँ ध्यानपूर्वक चाहिँ थ्व धर्मश्रवण याना बिज्यात सकलयात यक्व यक्व साधुवाद। अथे चाहिँ वसपोल गुरुयात नं यक्व यक्व कृतज्ञता देछानाच्वना। वसपोलं चाहिँ एकदम चाहिँ झीत चाहिँ करुणा तयाः अल्छी मधासे, थ्व चाहिँ थाकु मचासे, वा वा फय् वा मधासे, झन्डै झन्डै चाहिँ झी चाहिँ 2 वर्ष दइन, झीत चाहिँ थ्व धर्मया खँ चाहिँ कनेगु पति चाहिँ सिलसिलेवार कथं चाहिँ कनेगु याना बिज्यानाच्वंगु दु। वसपोलयात यक्व यक्व कृतज्ञता ज्ञापन यानाच्वना।